आप मन के अपन चैनल A2B news में स्वागत है। छत्तीसगढ़िया स्टाइल में न्यूज़। जी हाँ, गुइयां मूवी जब से एकर पोस्टर रिलीज होए तब से एला देखे ल ही बनथे। चर्चा में हे मूवी ह। अउ काबर चर्चा में हे? काबर कि एला अमलेश नागेश करत हवय। अमलेश नागेश के मूवी ले शुरू होगे मया के कहानी ला लेके जो हे अमलेश नागेश जो डंका बजा हे छत्तीसगढ़ में अपन एक अलग ही अनोखा अंदाज में, ओकर तो केहे बर बनथे। अउ ए फिल्म जो है गुइयां फिल्म में हेमा शुक्ला भी काम करने वाला है। साथ में जो है दोनों के केमिस्ट्री देखे बर मिलही, नोक झोंक देखे बर मिलही, दोनों के लव स्टोरी देखे बर मिलही फिल्म गुइयां में। अउ गुइयां फिल्म के बात करबो, गुइयां फिल्म के बारे में बताबो आप मन ला कि गुइयां फिल्म के बजट कितना है अउ एकर बजट जो है कितना है, बजट के बाद जो एकर रिलीज डेट कब है और एकर ट्रेलर कब आत है। तो ट्रेलर भी आप मन ला बहुत ही जल्द देखे ल मिलही। और हेमा शुक्ला के ये डेब्यू फिल्म हरे, आप मन ला मैं बता देता हूँ। अमलेश नागेश के एमा अलग ही अवतार देखे बर मिलही। जिस प्रकार से आप मन चाहत हो कि अमलेश नागेश ला एक लव बॉय की तरह आप मन देखे हो ले शुरू होगे मया के कहानी में, लेकिन ए फिल्म में आप मन ला गुइयां मूवी में एक अलग ही अवतार देखे बर मिलही। एक एक्शन से भरपूर फिल्म गुइयां हरे। गुइयां फिल्म की मैं बात करौं तो एकर बजट जो है 40 से 50 लाख में बने हुए है और मूवी जो है पूरा बन के तैयार हो चुके है। बस एकर ट्रेलर जो है अभी अगस्त में आने वाला है। ट्रेलर देखते ही आप मन ला आधा कहानी तो समझ आ जाही, लेकिन पूरा कहानी देखे बर थिएटर तक तो जाएच ला लागही। और फिल्म के मैं बात करौं तो फिल्म बहुत ही जल्द आप मन के सिनेमा घर में भी पहुँचही। आप मन ला बता देता हूँ कि ये फिल्म के जो है राइटिंग जो है खुद अमलेश नागेश करे है। आप मन समझ सकत हो कि जब वो अपन यूट्यूब चैनल में अपन राइटिंग करथे तो कितना ज़्यादा पसंद करथे इंसान मन, देखथे बहुत ही ज़्यादा पब्लिक ओला। और छत्तीसगढ़ में मैं बात करूँ तो एक अलग ही क्रेज है, काबर कि कॉमेडी किंग के नाम से मशहूर है अमलेश नागेश। और फिल्म जो है गुइयां एक अलग ही बात कहाथे, एक अलग ही नज़र आथे एमा अवतार अमलेश नागेश जी के। आप मन ला बता दौं कि फिल्म जो है के टीजर जो अगस्त में आही, वैसे ही जैसे ही एकर टीजर आही तो एकर कुछ कुछ गाना मन भी रिलीज होही और गाना के बाद जो है फाइनल एकर मूवी जो है दिसंबर में आ सकथे। आप मन ला बता सकूँ कि दिसंबर 2023 तक के फिल्म आ सकथे। और मूवी के जो जितना भी पार्ट है वो बन के पूरा, जो शूटिंग के पार्ट है वो पूरा रेडी हो चुके हैं। बस एकर कुछ और काम बचे, फिर आप मन ला बता दौं कि फिल्म आप मन के बहुत ही जल्द नजदीकी सिनेमा घर में नजर आही।